पंहिंजी भाषा जे लाइ पंहिंजी ॿोली सभ्यता संस्कारनि जे लाइ सदाईं जागरूक रहूं ऐं वस वेंदे उन्ही अनुसार प्रचार ऐं प्रसार कंदा रहूं। हिंद सिंध ऐं विश्व जे अनेक मुल्कनि में रहण वारा सिंधी भाइरों, पाण सभिनी खे ख़ुशी आहे, फ़ख्री जी ॻाल्हि आहे त सुभाणे 10 अप्रैल ते सिंधी भाषा दिवस आहे। सिंधी भाषा दिवस याने पंहिंजी भाषा खे, पंहिंजी ॿोली खे हिंदुस्तान जी सरकार ने मान्यता ॾिनी 53 साल पहिरों। छो जो सिंधु घाटी जी सभ्यता त सभिनी खां क़दीम आहे, प्राचीन आहे, त ज़ाहिर आहे कि ॿोली बि ऐं सभ्यता बि ओतिरी ही प्राचीन आहे, त उहो पंहिंजो अधिकार हुयो। अॼु असां सिंधी पंहिंजी भाषा खे तंहिं करे सरकार जी अनेक योजनाउनि में लिखी पढ़ी सघंदा आहियूं, इम्तिहान ॾेई सघंदा आहियूं। NCPSL हुजे या ॿियनि सूबनि जी साहित्य अकादमी हुजे, इन्हनि सभिनी जे तरफ़ां हिंदुस्तान में सिंधी भाषा जे मज़बूती जे लाइ, वाधारे जे लाइ कम थी रहिया आहिनि। ऐं इहो सभु तॾहिं पॉसिबल थियो आहे छो जो भारत ने पंहिंजी सिंधी ॿोली खे संविधान जे अनुच्छेद 8 में 10 अप्रैल जे ॾींहं ते शामिल कयो हुयो। त पाण सभई सिंधी पंहिंजी भाषा जे लाइ, पंहिंजी ॿोली सभ्यता